नमस्कार दोस्तों, हम भोजपुरी सॉन्ग राइटर झलकू झमेला दबंग राइटर चैनल में आप सबके स्वागत बा। एगो बहुत ही जानदार और बहुत ही शानदार जबरदस्त मैटर रउरा लोग के बीच में लिख के लेके आइल बानी। तनी एकरा के सुनी जा। उ डुएट मैटर बा, ऑर्केस्ट्रा मैटर है। तनी एकरा के सुनी जा आ तनी कमेंट में बताई जा कि मैटर कैसन बा। खेत बारी छोड़ तोर बिचा जाई चढ़ी बॉडी पो हमारा उड़ाऊ जन गड्डी। खेत बारी छोड़ तोर बिचा जाई चढ़ी बॉडी पो हमारा उड़ाऊ जन गड्डी। तोरे नावे कदी का सहरिया रे नाचना उठा के घघरिया रे जरी सटी ले नमरिया रे नाचना उठा के घघरिया रे जरी सटी ले नमरिया रे। जी हाँ दोस्तों, इस तरह के सॉन्ग लेने के लिए और देखने के लिए इस चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें, ताकि मैं कोई सा भी वीडियो डालूं तो नोटिफिकेशन पहले आप तक पहुंचे।